शादी क के खाली लिया दिलवा जा का फायदा जब कुछ शौखे पूरा ना होई त इजा रह के का होई जाके अपन नैहर में ना आदमी खट के कमा के करी या बाल बच्चा के पढ़ाई लिखाई लेके चलो तोरा नौकरी लागत त इनकर काता ना इनकर नौकरी लागत त हमहू देखतनी जन फेरा में ई लागल बा इनकर यही से तो छोके जातनी अपन अपने कमा सा खास आ माई बाबू के देश आ रहस जाता नहीं माई ना आयो छोड़ देला के बाद में तो पता लाग दे कि काता ना इनकर नौकरी लागता आ का होखता हो कनिया माने तू अपना एथी कइले बाड़ू जीर पड़ल बाड़ू मान लो लइका परीक्षा रोज देते बउए माने 2-4 बरिस में तू ढेर माने थी करे लगलू का है दूसर बरिस ले इहे नु देखता होता है कि अब नौकरी लागी कि अब नौकरी लागी तब पैसा कमाइहन हमहू इंसान है मम्मी जी जब हमहू में मरद ना नु है कि कमा के हमहू अपने से माने 3 साल का लइका के तारा पढ़ाई का झुके लगल ये भी करता ये भी नहीं काम करते ही से आई अरे बाबू ना पढ़ाई वो करे के तो का पढ़ी सुन तड़े बबुआ आवत रह जाई तो बोले ले अरे ने ए जना पढ़ित लिखित हो लइका बा आवे ने पढ़ी लिखी बता दनी नु का खइबे का लेबे कुकुरा लेबे माने इतना माने सियान हो के पढ़ाई खातिर तू नहीं रहबू अजी ओकरा के अभी ले ना पढ़ाई लिखाई हम तो गोबर न हो दी सब है माने नैहर जाके पढ़ाई होई अच्छा एगो ओकर पढ़ाइए के बा माने हमार शौक सिंगार कुछ नहीं खे हमार श्रद्धा नहीं खे कि हमार मर्दा 2-4 पैसा लाई तो हम कुछ आगे मुके बढ़ती अच्छा लइकवा लेके चल बुताउरी मती भर में ना हो जाई हो आ जवना मर्द के नौकरी भी नहीं खे लागल आ तो मती भरम का होई काउ किच कइले रहतड़ू मतलब फार्म डलही बा कहते बा के माई साल भर 6 महीना के थी बगे त तू माने ओकरा का कुटा देखा देखा त लगले हम तू तो चाहत ना कि बाहर विदेश जावा माने महीने महीने पैसा भेजो औ कहता कि हम प्राइवेट ना करम नौकरी हम सरकारी में हमर लागे हम करम जिंदगी भर ना लगी त ना नु जइहन बाहर विदेश आ लइका नाती पता हमर लेके नहीं रहबू अब त का करम माई रउआ हमरा के दे दिन रात माई। हमरा के तो बताई सुन तारा रख पता रह नाती के जे छुदा एक करो के लिए जे जाई एक कर के जे लहड़ा बने खातिर ना छोड़ो का कहती है जा तारी लिया के भाई बताई कर भाई होते हां कतो जे करना लिखवा बताओ सन ननिया ननवास का है एजा नहीं के पढ़ सरकारी में ना जी कोई पढ़े नहीं खातिर दमो त रहे के चाहिए काहे नहीं खिले आ दमा तो पढ़त नहीं हो एगो ट्यूशन करता सरकारी स्कूल में पढ़े जाता अब सरकारी स्कूल में पढ़ला से लइका तेज हो जाई नु मैं गांव के लइका में ट्यूशन पढ़ावत हूं एकरा खातिर बुरबक बनावले बड़ू तू पढ़त नहीं खा सके गुम गोबर काछत रहता सन दिन भर ढेला लेके आम में तुरे त मोजर तुरे त हई करे हो करे जाता सन उहे चाहता नहीं करो के करवाई लिया जा भाई तू जे डीएवी में नाम लिखई ह चाहे कुछ माने हम हाताना पढ़ल लिखल बानी अपन लइकवा के मोजर तुरे आम तुरे पढ़ल लिखल बानी है का ची के पढ़ल लिखल आदमी रहेला आ 2 पैसा कमाए के बारे में सोचेला रउआ का करता नहीं का करी कौने कंपनी में हमने हाताना डिग्री लेके हाताना फार्म भर के ढेर पढ़ल लिखल रउआ लेखा ना रोड पे फुचका आ समोसा हई हो के दुकान करत सन देखो हम फुचका समोसा खातिर नहीं की पढ़ल आ एक काम करत थोड़ा सा महटिया 1-2 साल सब ठीक हो जाई हां हमारा पे भरोसा नहीं के तारा औरी 5 गो 6 गो जन्म जसन तब ना भरोसा त करते करते एथी मार देनी रउआ छोड़ दे जाता तो जाए दिन कर भाई बाप पढ़ावत औसन कतो जी को बोला के तो छोड़ अरे वो का पढ़े पूरा परिवार पढ़ल लिखल लिखे तो लइका का रउआ अपना के देखी ना फिर हमार भाई बाप जाइब का हम अपना के देखी परिवार नहीं के पढ़ल अरे छोड़ा का नहीं कसिन करे कॉल कह के सूरत चली ते लुगा कंपनी में बोला ना। माने हम सूरत लुगा कंपनी खातिर इतना मेहनत कइले बानी काहे हमार भाई बाप ना पढ़े तू हसन पढ़ल लिखल त का करता रहसन नौकरी ना लागल त का करता सन जात नहीं खसन कंपनी में काम करे बने कुल मिला के तू एकरा के जानो मार देबो त कहेला हम ना करम प्राइवेट नौकरी काहे ना करी हम प्राइवेट ना रहबिन करे पे हम जाता नहीं जा भाई हम कचरा तू कचरा रउआ हमरा के ना दे देब खाए खातिर दिन रात खातिर का मांगता नहीं पैसा कुछ खातिर त कहता नहीं हमरा भी हइले नहीं के रउआ हमर ना नु मजबूरिया बुझा में अपना के बेरी कहे लागता नहीं कि खेत बेच के तोरा के दीही तो जवन समझा सलाह बतानी में हम चलम हो माने ओइसे तू हो एगो जाई नहीं कुनु घरवा में बड़कियो भी बड़को बा हो जाई उनकर त अपन जैसे मन वैसे अपन काटत काहे बड़का भाई कमाए नहीं खन जाते आ का जाने दादा का कर बुझाई लिया जा अपना की नाती पता के नाती पोता खातिर लोर चुगता लेकिन नाती पोता के 2 रुपए 4 रुपए हाथ पे नहीं खे रखा अच्छा ये बताओ पेन ले रे कपड़ा हो जा बउए सैंडल अंडल पहनल दुकी सुना तड़े का हो माने ठीक लागता कौन चीज ठीक लागता ये तो हमहू कहता कौन चीज ठीक लागता रउआ जोन करता नहीं वो हमरा ठीक लागता देख हमारा के 1-1.5 साल का और मौका दे अगर ना नौकरी लगी तो हम जोन कहबे तो काम हम करम हां नो बाहर लगले हमारा आधा पाक जाई ये बात सुनत सुनत
बाहर कैसे पाक जिया तना जल्दी है। आ देख एगो बात सुन ले, भरोसा नहीं है तोरा हमरा पर। भरोसा तो कइले नहीं की का को हाली कहानी की जाई जी ना लागी नौकरी ना लागी रहुआ जाई कोनो निमन काम देके करी। अब बहरो नहीं की जाता जाई ये जे बालू डाईटा धोई सीमेंट कोनो के 2-4 पैसा आओ त ना सरकारी नौकरी करम त जाई बुझा त सरकारी नौकरी एथी ना भइल बाकी जाके बस कोई लाग जाई गांव घर हंस के हमारा पर निहाल हो जाई कि हतना पढ़ल लिखल ना जाके ईंटे बालू ढोत तो कहानी की समझ ई नहीं की बुझा त गांव जवारा में एगो रउवे पढ़ल लिखल बानी है और दूसर कोई नहीं खेल दिन यार रउवे के काहे हंसी। हमारा अपन आप पर भरोसा बा हो कि हम नौकरी ले ले हमार मतलब बाप खूबी हानो रउवा जैसन हमू भुलाई ना हमू पढ़ले लिखल हनी ठीक बा का पढ़ल लिखल बाड़ू तू कि एगो दोसर पढ़ल लिखल के बातें नहीं समझा। तू मेहनत नहीं कोई जीवन में कबू मेहनत का हो कतना मेहनत से पढ़ल तू का जानता जब जान तू तो ऐसे ना कर तू हानो सिखाई मत हमारा के बुद्धि ठीक बा। तू जा पढ़ाइया लेके हम चाटा नहीं ना तो तू जा तारा मन बानू तो तू जा का हां तो जाते बानी। अब हमरा से उम्मीद मत रखब कि रउवा पे ज्योति कबो आइबो करिया रउ घरे ठीक है भगवान जन्नी बाल बच्चा लेके अपन पढ़ा ले काट ले मुनिया मजदूरी क के लेकिन आइम ना आई जा। अच्छा भगवान हम अगर धरती पर भगवान बड़न तो तोहरा के हम देखइबे तो रउवा खातिर भगवान बसन तो भगवान बन तो सही हमरो खातिर भगवान बन ठीक बा। चोरी छिनारी क तो ना करनु गाटा ले खट के कमा के लइका के पढ़ा के ले ठीक बा आ रह में जा देखो तनी कतना रोज पढ़ाई खाई के दे देता पेट भर देता ना मनबू ना मानो जा हमारा भी फोन ऑन कुछ ना तो करम इज्जत लेखा हम कह देता नहीं कोनो रिश्ता ना रही रउवा से हमारा जा तू कह देलू अब हम ना फोन जाए के तो जाते बानी। हम कहे कि तू हमारा ले बहुत प्यार करेलू हमारा के समझत और तू घर में ए जीरोवा काहे ने समझ में आवेला हम प्यार लेके राउट चाट अबे ना रुपया तारा चाहिए रुपये से जीवन चलबे करला प्यार का चीज है। अब आए तू का काहे बड़को के लइका लइकी कुछ हो जे किन के खात रहता सन हमार शौक ना हो हम ओतना नहीं की बुढ़ाइल हमारे एगो लइके वे हो गइल बा त हमरो मन करला कि हम कुछ मंगा के खात रहती लेकिन एगो रुपया नहीं के हाथ पे त कहां ले हम खाई और मैं नैहरा में चल जीबू तो 1000 रुपया हो जता रा काहे ओ गाटा ले खट के कमाई ठीक बानू आ तनी एथी कइले रहतनी जा हमारा से उम्मीद वही दिन रखम मुंह हमारा वही दिन देखम नु जे यार सरकारी नौकरी लगी अब जाता नहीं हम हमारे से कोनो भरोसा न रखब ना त जब नौकरी हो तारा हम काहे मुंह देखब तारा ले बढ़िया ना मुंह देखब केहू और के साला का कहीं आदमी के समझे वाला धरती पर केहू नहीं खे अपने तो जाते भी लइकाओं को लेके जाती है बंडमरू बनावे खातिर हमारा में कौन लइका पढ़ल सन हो कि हमार लइका पढ़ी हैं एक भाई बाप के छोला फुचका के दुकान लगावे से फुर्सत बाकी लइका देखी सन है कहाँ बड़ा ये भगवान। अब वो तो हमारा मदद करो इतना दिन मेहनत करत करत तो गाँव घर तो ताना मारते रहे मौगियो हमारे छोड़ के चल गई। अच्छा तोरा के हम देखाई समय बदली हमारो ये ना कहाला हो कि जब काम धंधा छूट जाला ना घर में एगो दियादी ना जले तो पता ना चले कौन सामान कहाँ बा खाए बनावत हई टाइम वाला कुछ नमक मिलता ना रहता तेल मिलता जौन सामान केने केने धइले रहते है ना करा रोज रोज काम धंधा कर तो कोनो सामान भेटाल ऐसे भेटाई हो ओकरा से खोजत हई टाइम हो खाए के बेरा सब कोई सब सरिया के धो बाबू का पापा कहने कहाँ बा ए कजरी के माई का जिया गइनी हाँ रे खाना वाना बन गई रे अरे देखत नहीं आता तो लेट बनावा ही में ते बैठ दे खाना दे खाना निकाली हाँ कहानी है कि थे बबू के समित ऊपर बुलाइले आई तीन होने पहिला नहरिया देने रोते जी काहे रो तू मेहरानवा चल के नैहर ना नैहर चल कोई तो यही से तो हमारा लेट भइल कौन कौन सामान केने केने धइले बिया मिलत हवे ऊपर से खोजत कोनो डिबा खोलता त नीमक त कोनो में मरीचा जौन डिबा खोलत उल्टा पुल्टा मिलत तू काहे नैहर चल गई रे नैहर गइला से यही खतरा कि इनका नौकरी नहीं खेला गल इनका भी पैसा नहीं के कहीं कमाए नहीं खन जात तो कहते हम ना रहन जरे ता नौकरी ना होई तले हम आई ना तारा पर हम ना अरे नौकरी ना लगे तो ना रही त मान ले ऊ ना कमात रहे तो हम कमात रही तो जौन खात रही तो खियावत ना रही देखियो शुरुए से नोट गिना ले बारी ठीक बा अब ओकरा नोट चाहिए जन की उ बेचारा दिन भर मेहनत करत मन कि हमरा आज न त काल नौकरी होई त ई भाग चलल है कहते के तरह यही दर मुंह देखे खातिर आइल बानी कि तारा नौकरी लागी तहिया तू हमरा के करब आ तारा घर में मसही बैठा रही लइको के ले गेल अब लइको के मुंहे दाए रोत नहरिया देने गइल बा खाना नहीं खा हम कहीं ऐसा धरती पे औरत हो जाते ऐसा अब मैंने एकरे के देख लेते हाँ
अच्छा कौन चीज के कमी कोई हम तो कोई कहतो ना कि मर्द कमाता कि नहीं के कमाता सब कोई कहीं में मिल के खात रहल हमनियो के साथ था कि हमनी घर में कोई नौकरी वाला हो जाता ठीक रही इतना पढ़ल लिखल बा रह बन तो करी पढ़बे ना कनी कमे बेसी पढ़नी अरे तो हमारा भाई पे विश्वास बनू हम जानो तनी कुल हेड़ेबाजी नहीं कइले देख कैसे तो कहलूँ कि लफुआ लफारा रहित नू तो ऐसा ना करी जानले ना इतना पढ़ल बनू कि पूर गंभीर से रहेला तो कहत रहे कि भैया हमार बियाह अभी जन कर हमार शादी बियाह हो जी तबे अथी नौकरी हो जी तबे हमार शादी बियाह करी मगर हम कहनी कि देख बबुआ गांव घर के समाज के चलते पढ़े लिखे वाला शादियों बियाह हो जाला तो ओकरा में उ बाधा ना आवेला देखी इहे ना लोग करेला गांव समाज में कि जौन लड़का अगर कुछ बढ़े चाहे तो पहले बियाह शादी क के ओकरा लोग फंसा देवेला ना यही घाट के होला ना वही घाट के होखेला ऐसे कहाला कि कोनो लड़का अगर कोनो लक्ष्य लेके चलत न तो ओकर पूरा हो जाई तो करी दुनिया समाज में खाए नहीं के देत दुनिया समाज के तो देख के बियाह करा दे सुन ना। रहत नहीं के तो का करस अगर पति पत्नी समझदार रहियन तो छोटा लक्ष्य के बड़ा लक्ष्य क दिहन कि राउर जब हई सोचबा त हमार हई सोचबा एकरो सरुआ बड़ तैयारी करी मगर आतना उ कुकुर बिया कि साला कहीं का हम का कहीं अच्छा भगवान के थी अब आज ना तक काल होखबे न करी जे इतना मेहनत करत हुए ऐसे करके गइल बिया जे नौकरी लागी तैया वही हन पैसावा नोटवा गिने खतरा अरे माथा खराब लागत हुए जिंदगी भर तो ओकर बाप दादा रोड पे फुचका के आ छोला के ठेला लगैलसन अब लइकवा के ले जाके ओजु के एमबीबीएस बनाई कि प्लेटे धोबाई तो वही खातिर न गइल बिया छोला बेचे वाला के का बाबे रोज 10 रुपए बेचल से 10 रुपए हाथ पर धइलन सन में हर चटली से ना खरी से उड़ैले सन तो सब दिन हुए देखले बिया तब ओकरा रोज चाहता कि रोज हमरा के लिया के देश तो रहती अच्छा चलो वो आदमी खराब ना होलन बिजनेस कइले बहन तो अपन फायदे खातिर कइले बहन मगर ई कितना हरामी बिया कि ई भैयावा के छोड़ के चल गुल बिया आ मान ले कि कोनो बात हो जाई तब कोना घाट के रही ओकरा ये समझदारी नहीं के बता कहाइला कि लइका मत ले जो जानकी लइका पैदा कहते अपन लइका लेके सुन ना हमारा भी खाना जल निकाल हम लिया का होते तो दूर आदमी बैठ के खाएम जा ओकरा कुछ बात समझा दे आई जन्नी ये सही न कहता न एको को मेहरानू होखेली से कि लोग कहेला कैसे तो कि मेहरानू अगर निमन से घर में रही न त का से का हो जाई अगर उहे तनी कुकुर बानर निकल नहीं आसो तो घर के विनाश हो जाला ओकरा सोचे के चाहिए कि मर्द हमारा कुछ करत तैयार या जन त काल होई दुख सुख केकरा में ना आवेला हो कौन मर्द बनावे त मेहरानू को सपोर्ट करी दूसर कोई सपोर्ट करे जाई साफा छेछल घर के चलाई बिया ठीक है कोई नहीं है चाचा के लइका भेटा गुला तो बबुआ के अपना बैठा देनी है ना तू का ना दूर पैसा लाई तू दादा एगो त ई कैसन गांव बाकी मिले ले जा आयो रे ये दादा हम कहते के हवे तू ना दीदिया गोड़ लागत नहीं खुश रह दे दे ए क्या का करतड़ी बैठा रहनी जात रहनी हऊ पियाजिया खुरपियावे आ कन्या के बबुआ आइल बा घरवा भेजले नहीं चाचा के लइका से गड़िया पे बैठा आ के पीछे बड़ा बगल चले नी अमृतिया के देखो तबे घुमल लेके तो का दोपहरिया में करतड़ी हे जा बैठ के कहल कहे जाके पियाज खुरपियावे अरे ना गोल है से ना आज ना गनी अरे त फोन आ काहे न कइले रे मा करती अरे रोडा मोबाइल से चापा लाइन नहीं आवत गांव में होई तोरे गाँव ना दीदिया मोबाइल अरे मोबाइल कथी लाइन न खूब देवे ना आई काटे मरे बिया नु हां काटे न सब खूब बैठा के जीजा रे जीजा के बारे में का पूछत रे हम आइल बइन तो काहे जीजा के ना पूछी घरे बावन करे बाना बाबुआ के का दे देली बबुआ के देले नहीं की गड़िया पे हाँ। चाचा के लइका के गड़िया पे बैठा देनी है बजरिया ए में भेटाई भगवान। हवन तो बबुआ के का करी ओकरा के पैदल लिया के आई आउ चल आओ चल मैं बिया घर है हाँ माई माई दीदिया आ गइली चल कबे कहला हउ ये बबुआ के आइए गोनी माई अभी ले आइल ना घाम भइल हाथ चल लड़की घाम माई। में पैसा दे। हाँ बुच्ची आओ रे दीदिया। खुश रह रुक पानी लेके आओ तनी लेके आवा जो मर सकेला पहले बबुआ के गोदी टांग के ले ले आ राय दे तब बबुआ कैसे होता रे तो हम उतर गुनिया न हरे प अच्छा। आ ओइ जे बबुआ के बैठले बा बबुआ गड़िया पे और सब बताओ बुच्चिया ठीक है बा अपन बताओ ठीक है बा होई कुछ सुननी जवले हमरो टेंशन हो गइलाई के केहू बियाह शादी करेला के चला बेटी अपन गोल त सुखी ले बिया सुन सुन के हमें हेका के चिंता न हो जाता हो अब सोच के तोरा सुन के इतना हेडा होता हमारे पे बीता था तो हम कहता ना हेडा करत हो तू सुन समझता रे नु सुन बुच्चिया तो हेका करी आवत काम नहीं खे आवत रही तो बुढ़िया छी मानू कहले रहे कि ऊ काहे जा तार उतार भयो हो जाए बीबीएस का बना दी है सन लइका काहे ना जितना औकात बा उतना पढ़ाई लिखाई ना है का
छी दीदी आ गेली ना अब तू चुपचाप रह। ए जरा काटिए भी नहीं का के बल्कि हमनी के खा ले जी एकरा संगर में के जाई रे ना वैसा घर में भेजा ही के नहीं खे जे तो हम पढ़ाई में को तड़न कि जा नौकरी लागी नु आज न चकाल काहे खिसिया तड़ू मत जा नहीं और काहे ना खिसिया ये सुनते सुनते ते को बाल बच्चे दुगो हो जाता ओसन तब अभी उनका नौकरी लागते रही देखत है कहीं सरकारी नौकरी कर लेबे ला लइका बा हम बनी कहां ले पेन हम ओढ़न जा कपड़ा दोसर कोई ले मांगी दोसरा कोई ना दीदी ठीक कइली ह चुपचाप पढ़ाओ ये जे बनावा खोल लड़का के नाम एडमिशन करा देते हैं स्कूल में आ ये जे पढ़ी आ तब छोड़ देता देखिए ना कूदत बस उनका घर में नु खाए बनावे जाओ सब कोई के पेट भरा खुद के पेट भरा बाकी सब सिंगार पटार जवन बाटे अपन इच्छा सब मारे को परी हो जाए सपना पूरा कबो ना होई हो जा हम तो सोचले रही के चल जाए दे एगो बाल बच्चा हो गेल सुधरियो जयन आ सरकारी नौकरी नहीं करते और कोनो नौकरी बानू प्राइवेट नौकरी ना करियन कंपनी में काम ना करियन डिग्री ले ले भवन उनका से नौकरी है गइना उठा ले हना लागत की काहे सरकारी में रुपए मिली प्राइवेट में रुपए ना मिली ओ में का झिटका मिली का उनका के हैं बाल बच्चा हो गेल बियाह शादी हो गेल सरकारी का ताकत रहा गांव जवर हंसे लगी त गांव जवर कल ना रही त खाए के दी तब बियाह ना करेला आज हमरा के नहीं के गांव जवर उनकर काहे नहीं के दे हां देता गांव जवर इनका के देता सरकारी नौकरी लग जे तू तबे करतन बियाह जरूरी रहे बियाह कइल मैं है कपड़ है कर में काली आली रे दीदी मैं है तना भर के लिए सामान सब जरे ले चल घर में धर कह देले बानी कि जले नौकरी ना लगी त हम आए वाली नहीं ठीक कइले बाबे बढ़िया कइले हम तो ई सोचत त बक्सा में ताला अलमारी में मरले वाली ना अच्छा भी ले वाली ना ले बानी ठीक कह देले का बानी काहे खाती दी ना मम्मी नहीं की त छोड़ दी केतना के बुढ़िया मांगे लगे नहीं सके 10 जगह में जात तो चाबी हम काहे के चाबी माने एकरा बक्सा के उ मालिक है का हैं बक्सा एकरा के दिलबे के उनका के मलकिनी बनिए चाबी ली छोड़ दे फोन उन करियन त कुछ नहीं के उठाए के जाइए उनका नौकरी लागी फोन करिए नहीं लिया जेन त ये जाइब हमारा उनका से साफ मतलब नहीं के मां दिन भर लड़की खकेले सुबह शाम खाए के पानी में आ भर दुपहरिया पीआईबी के बतिएबे करबी आ ई घर में रख तनी तब से चल चिंता मत कर हम भाई नु चल खाए चल ना करे के कहता दे गलत जाता आदमी के मारे चिंते के मारे दे नहीं खे गलावे के ये सोच के हम आ गुल भाई माई की है तो एजे हमरा रहे के बा ये ससुरा है एजे बनावे खाए के बा आ काम जौन बा करे के बा उनका चिंता में नहीं खे रहे के आ देखो तो उनका माई बाबू आ भाई भाऊ जाई कितना दिन खियावेला बनावेला ये तो नहीं के बुझात काल गोले भैया कमाता ओकर 2 पैसा हाथ पे रही तहार का रही दिखा दिए सन इनका के ठेंगा बैठे खाता राज बनू एगो दुगो करवाला न त कापी कलम लेके निकलल बन पढ़ाई करता नु पढ़ाई काल गोले कोन के नाम कर भैया हंस दियो कर किते कमा के देते लगा रहो ना 6 महीने रहो ना शांति ले देखिए उनका कौन कौन वो जो हाल हो खतो कुछ सुने के मिली जानले दे मैं दु कर खाई रे चला चलो आओ बबुआ कभी ले आवे जाए के बाद गोरिया पले ना गुलिए छोटी चला खा पी आराम से रह आज नहीं लेके न सब धारा जातर न यही में धोई रही ना वो दिनवा हो दादा मिला तबे कहीं काना काना झोरा मुहा के बानी नो तो सही निकाल के धर मम्मियो जे मैंने दादा टाइम ना कौन के खोज के निकाल हई कागज भौजी हो हां बोली कहाँ भी माई हो क्या बात है बोली अरे खुशी के बात बा कहाँ भी माई तो बानी तो घर में नहीं अभी कोई नेट पर देख कहीं नहीं है मोटरवाई में हो गई हमार हां हाँ कहाँ भी माई आई हो दादा राव नजर हम उतार दी मम्मी जी आई ना देखो तनी के मम्मी जी अरे पानी है आई ना ला शैम्पू न मंगलू हां माई बोल रहा था दूसरा का बात है रे यहाँ के नौकरी लागे वाला बाबे रिजल्ट आ गई नेट पर देखो नहीं का हाँ पास जाई जल्दी मिठाई बेटा नजर उतारी पहले जन्नी आई हमर बाबू कितना दिन से ताकत रही रे सोना अरे का कर बिस कोई एकदम गोड़ा दे बोली भुला गई कोनो बात ना मसाई खाली सुनिए कि हम खुशी में पगला गइल बनी सुन ना जाके लंगाटुआ पर हमके तनकी एथी मिठाई पहले चढ़ाव आ हनुमान जी के लंगावटा कहले बानी ठीक है बा हां आ फिर नहा धोआ आ का टोला पर मिठाई बटवाई सुन आ कहिया से जाए के माने का में लागल है मास्टर में तब मास्टर में कामना स्कूल में हाई स्कूल में आ तो ठीक बाबे बढ़िया हो तो कहाँ के जाए के बा माने कहाँ अनुकर लाल बा गाँव ही देने के दूर भाषा पता चली अभी तुरंत ओकर अभी लिस्ट आवेला बाद में के कहां बा आई जाए तेरे बबुआ कौन देवी देवता हम पूजी हो दादा ए राहुला अरे ए राहुला ए माई कोनी की देन भैंस ए भैया हो देता बोला था उस तरह का हमारे बात बाबू करे के हीरा के हमारा दिन पलट बोले दादा का हो वो बोला स्कूल में हाई स्कूल हो गइल अरे भाई देखा तो छवती चौड़ा कितना हमार कैलाश हमारा विश्वास रहे भाई तोरा पे एकदम विश्वास रहे कि हम जानत रही दुनिया के कुछ कहत रहे
चुप रह हम जात नहीं कि हमर भाई एक दिन कामयाब होई तब खुशी से अथी करी जन्नी है ना रोइए गांव में पार्टी दी जन्नी कनी बबुआ दर्द के नहीं जानत की कितना दर्द में रह के हमर भाई काम मुकाम हासिल कइले बबुआ कनी की लइका के ले आई त मौगी के अब हम ना छोड़ दे जवना एथी पे एकरा के ढील के भागल बिनु ओकरा के रहे त नरक में जो ना स्थिति में हमारा के छेल छोड़ के गइल भी माई हमरा पगला जाए के चाहत रहे लिया ना लेबो ओकरा ना हम ना लिए ले जरूरत नहीं है हमरा उसन ना छोड़ दे जौन दुख पड़े ना बड़ छोट के केहू के इज्जत मान सम्मान ना जानलस तही ओकरा जिंदगी बारे में। कैसे कटी तोरे को औलाद में बताओ भगवान हम जैसे चाहिए वैसे कटी त कहबे तब शादी बियाह के बात तो करम हो अरे अभी जवन बात तवन कर ना अच्छा हम बताई पहले जाता नहीं मिठाई चढ़ा के आवत नहीं लेके आ लंगोटा पहले सिवा के चढ़ावत नहीं ठीक नु भाई ठीक बा बबुआ हमरा के नहा के तनी एगो लुगा निकाल त नहा के तनी काली माई में हम जाई ठीक बोल लेके आवत है यही से हम कहत रही हमारा विश्वास रहे जन्नी हमारा सबसे विश्वास रहे हम जानत रहे कि हमर भाई एक ना एक दिन नाम हमारा रोशन जरूर करी अब बताओ तो बताए हमरा ये चीज सोचा तनी कि ओ दिन आखिर रही ता जो कितना खुशी मिल लेकिन उहे चीज के वो इंतजार ना कइलस हां देखो कैसे तक कहाला नु कि जब केहू मकसद तक चौपे के होला नु न त मती मारा जाई अपने आदमी आ न त कौन अड़चन आ जाई सही कहत है बात बुझाता नु अच्छा जाय दी जानता हूँ 11 महीना आदमी काट दिला आ 1 महीना में आदमी उबिया जाला सही बात कहत है जी जाय दी सब सोची मत आ जाई रहो सब चीज लेके आई नीमन चीज बने अरे गांव में अब देख हम हम निकलत तब देखिन शाम से हमहु घूमम कि हमहु सुमित के भाव जाई है तब ऐसे थोड़े बा मास्टर के भाई कम से कम कहिया सनु बतावा वो बेचारा कितना दुख सहल ना ये ना कहाला कि मेहरानू के बुझे के चाहिए मर्द के दर्द हैं आज अगर रहती तो उनकर बुझाइत ना कि कैसन मतलब कि का खुशी होला ई चीज के लेकिन उ समझली ना भाग के माई बाबू के कहला में नैहर गइली हैं आखिर आज ना तकाल भइल लोग कहेला कि भगवान के नगरी में देर होला लेकिन अंधेर ना होला तने वाला हाल बरुए हैं नौकरी आखे लागल हमहू जाता जल्दी जल्दी नहा धोवा के भगवान के पहले जल चढ़ाई में ओकरा बाद में जाके मीठा मीठा चीज बना के सबके मुंह मीठा करे तो एकदम आँख दुखाए लगता सिलाई कढ़ाई कल तो नहीं सब बात बा हो मरद नहीं काम बा बताओ नु हमरा सब कुछ आज करे के पड़ता आई नैहरो बैठ के खाइन तो कहिए सनु कि देखो बाल बच्चा लेके आयल बिया बैठ के खाती है यही सब जो अपन करत धरत रहता नहीं कम से कम ओहुला जे डरे ना नु कहिए सन हक बनी कहब कि हाँ ओ दिन काम क के खाता नहीं कोनो फ्री में थोड़ी रखले बसर ऐसे भी बियाह लड़की के ना माइयो बाबू ज्यादा दिन ना झेल सकेला मरद ऐसन बाकी हम रहतानी करतानी लेकिन घुट घुट के जियतानी हम ही जानतानी आतना दिन हो गइल एको दिन फोनो नहीं खन करत हम छोइए देले बानी देखतानी तार कहिया नौकरी लागिया तू कहिया हमरा के बोलावत पूछत रहो अरे बुझे जब खल बे अरे भाई आंख दुखाता देता था मारा तले कढ़ाई करत नया कुछ खबरी बारे ये त हमने सुनिन के खुलावतनी पाहुन के नौकरी लाग्ली सरकारी कौन पाहुन अपन पाहुन के अरे तो सदिया भइल बाहुन का नौकरी लागल पाहुन के तरह बुझात नहीं खे अरे तो कोनो को के कहबो ना कइला ना का हो अधिका बुची हो जे तू बियाहल भाई उहे कहत है कि हम माई बत्ती गौली है हमरा सास ले तो कहत है कि उनका धंधा के नौकरी लाग गई रहो तो तनी फोन लगा के पूछ तब बड़ा मन खुश भइल है बुचिया जाए त अपना भगवान बड़ा बात बा खुशी के आऊ हमरा भी फोन ना पहले उन जब में बाझल हुई हन जा तबे नु रुकरा पहले जाए दे भगवान जी जैसे सुनत रही जाके निकामा बा निकामा नौकरिया लागो त बड़ी खुशी के बात है का रे बुचिया काहे जी बोल के बुला ले तनी हम तोरा जीजा के नौकरी लाग गई हेलो सरकारी नौकरी लाग गई हां हूं का कइले रहलु सन हेलो हेलो गोड़ लागत आई हां खुश रह का ई कैसे अरे तरे बतिया बताई त बोल फोन के लिए बोल त का कहत है आ काहे इतना बड़ दिन बा नौकरी लाग गइला मेहरानुआ के नहीं बुझाता कि फोन कली आई चले लिया के अब चली कौन मेरा रू काहे हम के हनी तू जानबे के टिके है से का कह के आइल बड़े का कह के आइल बनी याद बा तोरा भुला गेले अबे के बेरी का कहल रही से मैंने वही बात पे रवा टिकल बनी चुपचाप आके लिया जी ठीक बा काहे खातिर आके लिया जाई हमर माई दोसर बियाह करे के तैयारी कर दिया सुन ई का कहतानी जी आगे सुन का हो तलाक के कागज भेजवा देले बानी साइन क के आ भेज दिए दे ना हम बता का कहता मारे सताइल बली हेलो सुन का हो माई हमर दोसर बियाह करती है आ तलाक के कागज भेजवा देले बानी साइन क के ई का कहतानी जी
आई काहे हमरा के तलाक दे में का कहता है हमरा से बियाह कइले बनी हमरा के तलाक देबे खातिर ने स्पीकर खोल द तलाक देवे खातिर हां ते कहले का रे भुला गेली से ते तो हमारा के दुख के स्थिति में छोड़ के चल गेले बुझाई के हम सनक जेम केहू आगे पीछे लौकत ना रहे को लइको रहे अनमानत ओकरो लेके चल गेले तो लइका लेके चल जाए गोनी तोरा को मतलब हमरा के छोड़ देब जब ते हमारा के छोड़ रही तो हम तोरा के छोड़ देनी नंबर ही ब्लॉक करतनी आज के बाद फोन मत ए करियो जीजाजी बोल बोल काट दे हमरा के तो बतिया दे जीजाजी कट गइले कट हुए देना लगा लगा फोन लगा तो ऐसे अरे मैं कैसे तलाक देबे के कह अरे तलाक देबे कह दो बक कुछ ना होई नौकरी लागल जेबू की तरह के कब का हो गई ए जी ऐसे काहे करो तो नहीं रहुआ तो कैसे करे हमरा परिवार नहीं हमरा के तो कन्या रहुआ हो गनी त हमरा के लिया के चलत काहे नहीं की जब ना कमेब रही तो तू हमारा के छोड़ के चल गेले जब हम कमेब भइन तो हम तोरा के छोड़ता नहीं बात हिसाब बरोबर रख फोन जी सुनी ना पहले बतिया सुनी का के तलाक करे तोहर त बतिया का सल्लूर नहीं के कतु करे और गोड़ पर गिरता नहीं हमरा के कैसे ले खाली उन कइले वालू ए माई तेजे न बोलेले मेरे फोन पे बतियले से कुछ ना होई चल हम जाता नहीं होई अपन बाल बच्चा लेके आ तो हम हमरा के चोदियन हम के नहीं हो के ना छो कैसे दिहन अपना आसान बात बगे हैं कली अपना आसान बात बात छो दिहन दोसर बियाह कली हन गांव जवात जाना तक के बियाह भई बगे अपना चुपके से नु भैया तक गुड्डा गुड्डी के खेलना के बियाह कली हन जानलू समझे में अपन तू नहीं के रही ह सास ननद गोतिनी से जानलू चल मैं हम जाता नहीं अपन बाल बच्चा के लेके हो जे जान ले हम अगर हमरा के छोड़ दिए तो फिर हम भैया समझिए अकेले जेबे भैया के साथ चल जाइए कैसे बोला तड़ा नाज क्यों पड़ा दो जान किसी में न बोलला ते रोवे लागली सब आए चुप हो चलता चल हमरा के भेज आज के आज चल कुछ ना होई हमके बाई जाने लेके मुंह भाई बहुत कुछ बोल चल खीस में बोल देले बावे तब नौकरिया गोड़ पे लागली गिर के माफी मांगम उनका लेकिन हम उनका पर हम दूसरा पे ना कुछ ना करिए न से ते आइल बस झमक के ले वो तोरा कितना बोलत हो दुखर होके बात समझ का हम कुछ कर दियन जब हमरा के भाई भाई नहीं कमाई तो सब बिया कर दे ऐसा सुंदर पत्र उनका न दिया बात के खोजन तब ना मिली सोचलू चल आतना मांग फाड़ के लड़की ने किसन बैठल के जाके सिंदूर डाल के लेके चल आई हन रोवा तो पागल ऐसे कैसे तलाक दिया नहीं हम छूटे मुहानी भाई हो उनकर लइका बा हमारे आए हो कि ऐसे बियाह के शादी कली हन आ जाता नहीं नु हमरो खातिर गांव जवर थोड़ी मुहल बा हम गांव जवर के बोलाई ना फैसला करब सुख दुख में हम साथे दिया जे नौकरिया लाग गेल त ढेर एती बने लगलन आई उनकर माइयो कहत रही कि बियाह शादी करवा दे देखते बानी कि कैसे बियाह करवावत जहर मार खा के ओइ जे दरवाजा पे मर जेब लेकिन अब ओइ ले आई ना हम हो देखत रही चले बबुआ चल देती नती दही जमौनी के तनी जाम जाई त लइका के दे दे हम खा ली देखो ना नहीं के ना जाम ए बाकी चल रात में डाल दे के लेबो हो गोड़ लागत नहीं मम्मी जी दूसरा ठीक काम करत नहीं नु कोई के ना भेज के लियावे खातिर काहे कोई के रहुआ काहे ना भेजनी हमरा के लियावे खातिर हम कुछ जानते नहीं कि हाँ हमारा भी चिची आता हूँ काहे रहुआ भुला गेल कि रहुआ दुगो पतो वैसे ने कोई जे बिया तू जब भुला गेल बड़ू कि हमार सास बिया हमार सवांग बा हमार गोतनी बिया हमार ससुरा बा हम तो भुलाई भुला नहीं गेल बानी। की ठीक बानू हम सुधारे खातिर उनका के बोली आई का सुने तनी कि उनकर नौकरी लग गेल त रहुआ दूसरा से बियाह कर माने हातना दिन हो गेल तारा गोइला हो आ इतना दिन ले तू इतना बरिस ले तू माने सुधारते रहलू हऊ काहे हमार लइका बिगड़ रहे का करत रही हमार लइका बिगड़ रहे हमरा से बतावा ना लइका खाना तो पानी दहो खाना पानी दे रहुआ का हम नहीं सुनत कि उनकर दूसरा बियाह करवाओ तनी अच्छा लड़े खातिर ऐसे कैसे बियाह करवा दे आई समाज में हमारा के लोग उनकर मेहरानू जानता हो कनिया त ओ बरा त तारा माई रे काट लगत भैया आई तो ए बरा कौन चीज पूछा तारू देखो तनी कि के बियाह उनकर करवा दे हमरा हमरा बियाह होई तो ये धर का हो का सुनत तनी कुल गोड़ लागो तनी कुछ का कह तनी बियाह करे का का कहले बा क्या करी बियाह ना करी हमें जवन मेहरारू साला हमारा दुख में छोके चल गई लागल कम सोनक जिम आगे नाप ना पीछे पका मरद के छोका लइका ले ले मीठा पानी लेवा हो भैया आई जब सुख में हमारा के साथी बने खातिर अजी त मानत तनी कि रवा के सुधार ही खातिर न कोई रही हमेशा खातिर तलाक नानु दे देल रही छोड़ के नानु चल गो रही हम गंजेड़ी कैसे रही। बतियाओ तनी रहुआ हम गंजेड़ी रही बिया कर रही हमें कि कोनो लड़की के रखले बानी का सुधार रही हमारे रे का सुधार रही हमारे रवा अपन से सोची त दुगो बाल बच्चा बाटे ना कमाई त हमार कैसे ये लइका के सनकल छोक भाग रहू सन का रहू घरी है पागल बनी नौकरी ला तो दौगल आवत रहू भागा रही कोनो के लेके कोनो जानल बा
कौन मेरा नु हाथ न दिना तब सब पर्व त्योहार बिता देलस मैं घरे में हे सवांग के ना याद कइलस एकर बेटा के काहे हम नहीं याद करनी त इहो त हमरे संग बनी हमरा के काहे ना को एको बार पूछे गइल तोरा बताई ना रहुआ काहे ना पूछे गइनी हमरा के ई बताओ हम तोरा के छोड़ गए कि ते हमरा के छोड़ गए के छोके गई रहे तू कि हम छोड़ के गइनी हमेशा खाती ना रहुआ के का कोके गई से अंतिम बात याद बा तोरा तेरा पर थूके ना आई में किस दिक में के ना का कहेला बताई ना तनी किस दी कैसा ना होला नु कि कोनो मेहरारू अपना मर्दे के छोके चल जाओ जो अब तू हट कहां जाई हम ना जाई हम जे रहुआ काट के फेंक दिए जे हमरा के रह लेकिन हम ओने ना जाइबो तोरे लेखा तोरा भाई लेखा मर्डरी ना है हम कि काट के तोरा के फेंक हमनी के शरीफ आदमी है जा बहुत शांति से काहे रहे खियावा तनी कोनो के कहला में बनी कि रोकड़वा रउले के करिए सन रहुआ के त हमरा अलावा कोई ना करी रोकड़ो कमा तनी अभियो त हमारा कोयला की जरूरत नहीं है केहू के जा अपना घरे जो नुकसान पकड़ियो घमंड पनु रोकड़ा के काम करिया हमारा के ई सब तोनबाजी मत बोले बुझाइल नु जेकरा के बोलत रहो जहां बोलत हो जहां बतिया काहे हम जानत नहीं कि रउआ बूढ़ी इनका के फोड़ ले बन जा काची फोड़ ले बनी जानत नहीं कि हम हां ओ बरे त कुदुकल गइलू ओबरे देखत रहो कि भतार के हाथ में पैसा नहीं के तो तेरा पैसा लगत तेरा माया उहे उधर भातर पैसा ना की कमाई त हई झबिया गढ़ा के सब चलत न सोना चांदी के हमरो सवख सवा खटे नु तो उतना साथ देवल जला ना कि जब मरद विपत में पड़े तो छोड़ के चल दी छोके भाग जा बुझा गइल नु अरे रउआ त गोइले नहीं भैया जी रउआ के मारले काहे ना तो गोरे भैया जी मरले रहन तो गई रही ना कि तोरे खन के विपत्ति में छोड़ के चल गई रही बुझाइल एबार नोट किने खाती आज बारू हमारा के मत कहिए नोटवा के पैसा जान लू रउआ ओते बानी रउआ कैसे बियाह शादी कर लेतानी जहर में और खा के ई जे मर जाई हां तो मर जा हमार का लेबू भैया जी समझा दिन करा के भैया जी कौन चीज समझा दिहन भैया जी में कुछ ना हमने के बोली पढ़ा लिखल थोड़े हैं जा हां पढ़ा लिखल तो तू कब समझावते बात बड़ू बोल के शर्मिंदा हमरा के करतानी जा हैं? चल तो शर्म आवता काम है। बताओ अपन काम कर जाओ उ छोड़ तोरा शरम आवता लगाता थे रउआ ला जाता नहीं के गो बाल बच्चा बारुआ कैसे हमरा जरा करतानी आज पैसा के घमंड हो गेल रउआ एकरा कबो घमंड नहीं खे घमंड बा तहारा आ घमंड रहे पहिला हूं आ अभी हो तू जा तू कहत रहनु कि हमर का बतिए कहले रहू कि कलम लेके घुमला से पेट भर जाई त तू हंसुआ लेके घुमत हूं तार पेट भरल बनू देखई कलमे देखे से भैया जी हम अपन बाल बच्चा खातिर कोइनी जौन कोइनी ठीक बा अच्छा। अपना खातिर ना कोइनी हां माने जी गुल त तहार अमर गुल त हमार ना हो हां हे भैया के हम 6 महीना कैसे कैसे संभरले बानी हम न जानता नी 8 महीना हो गइल 8 महीना हो गइल 8 महीने के बीच में मेहरारू एक वाली फोन कर जाओ कि मरता कि जियता रउआ कोइनी हो काहे हम करी हम छोड़ के तोरा के ते हमरा छोड़ के रे शैतान ता कोइनी नु आगे ले काहे आगे ले के बोला रे तोरा के जैसे आई बार तू चल जाओ मैंने आगुल का ये थी हा मंदिर हा वही जे जहां रही 8 महीना से हाँ? जो ना बॉल पर है वही बॉल पर जो एको हाली ना फोन कैलू कि हाँ जी कैसन बानी नहीं बतावा ना तू ही अपने से अपन बतिये के पंचायत करा ना कहली फोन कैले बाड़ू ए जी का बोला तने बीच में आई अरे रे बीच में ना बोलबे त बीच में ठीक बा ढील जौन रही भाई लोग करके माफी मांगो तनी ठीक बा हम ए जे रखी हमरा के हम ना जीव तू कतो गावे अपन जा जौन बुझाई तौन करियो हमनी के भैया जौन जी बुझाई हमनी के हमार इनकर बात बा ठीक बा नु रउआ में ना बोली बात कैसे बउआ? पट्टीदार बानी अच्छा, ये- रउआ नु बिगाड़ के छोड़ बनाई ना कभी हमनी देख, मुंह संभाल जाना के तनी बोल। आज पैसा सुना ना सब जाना सुना एक मिनट भैया। 1 मिनट रुक मास्टर हो गुल बा जतना तू एकरा के चिड़िया चरित्र पढ़ावत हूं नु ई कुल पढ़ ले बा बात बुझाता नु तारा ऐसन अब का हम कहीं लड़का लड़की के पढ़ाई आ गोतिया परिदर कहत रे जो अगर छो के गई रहिस नु इहे गोतिया परिदरवा हमरा खाना पीना टाइम से देत रहे तेना तो रहिस आता नहीं ना हमू खाना बना के देले बनी पर हमार बतिया नहीं के याद पर तू तो ऐस- खाना बनैले से ही राउर जिंदगी पार लगा दिहन जा जाई नु हमें बस होता ने जितना पढ़ाई लिखाई खर्चा रही है उठावत रहे तोर बाप उठावत रहे त काहे ना लिहन लोग फ्री में करत रहन लोग पैसा जा, मांगत नु तू अभी रउआ जा त खेतवा बधरिए में बस आबे सुने ना तू अभी जा होने अभी होने तू जा चाय चाय कम बोल नहीं तो जान ली है तू जा होने अभी तू घर में बैठ ओकर बाद फैसला होई तारा के रखल जी कि ना रखल जी तू अभी हट चल जो द्वार पर हम ना जाई आवा तने जी रहुआ आवा तनी हम तोरा के माफ कर बतियाओ तो दिए बतिया दे दूगो मरद में का बीच में पड़ल बानी चले बच्चा बाबू सन रउआ काहे नहीं कि सोचत हम केने जाई अभी तोर तयस कम बा तोरे कौन शर्त पर रखी वही तयस में आई बाड़े कि गोतिया परिदार तो है हऊ वही रंग में आई बाड़े जा हई हमर मनो रला कहे के कि रख लिए
मगर आई मेहरानू आ गई कहती कि गोटिया पटीदार काले हम एकरा के ढील हम तू एकरा के का से का बनैबू अब हम कहीं देखी भैया जी जरला पे नून ना छिड़की रहो तू जरला पे नहीं छिटा तारू दादा का ताज में रहुआ घी डाला तनी जन्नी हां भैया दुश्मन तहर मर्दा के हो गला मर्दा मौगी के छोड़ा के रहुआ ठीक बनल चाहता नहीं ना तू ठीक रहू नु कहिए से चल रे चल चला आवत नहीं चल चला मैंने तेऊ माया मझुराए लगल जी हमरा के माफ कर दी जवन भइल तवन भुला जाई सब कुछ एगो सपना के तरह कैसे भूला जाई तोरे जिद पर नौकरी ले ले बानी और कस के कि तोरा के देखाई मैं तोरे के देखावे खातिर नौकरी ले ले बानी हम कोनो गोटिया पट्टीदारन के हमरा के गोतिया पटीदार बार बार मत कहते हमार दुश्मन है गोतिया पटीदार ना है दुश्मन दाव खोजेला जैसे वैसे ते दाव खोज के भागल बाड़ी हाथ जुड़त नहीं हमार जान छो दे ए जी जो रहुआ अपना जिद पड़ल भाई तो हम अपना जिदे पड़ल बानी जन्नी लत जूता खा के ही जी घर में रह जान जाई बोलो रहुआ के कतनो दिन लग जाओ मनावे में एक दिन रहुआ के जरूर मनाई हम अपने सास ससुर के गोड़ पे गिर के माफी मांगम लेकिन हम ई घर छोड़ के अब कभी ना जाई जौन गलती न जाने में हमारा से का बोला गोइल ऐसे कभी न करे के चाहिए मर्द के दुख सुख में हर चीज में साथ देवे के चाहिए ए जी